ए भगवान, अबे तो अणी वरका ने न बुजरड़ा ने परो ढाबो, मारे घर में व्याव है न आप यूं वरका करे देवो तो मारे हंगळो काम वगड़ी जाइयो। अरे कई व्यो है भाभी सा, घर में व्याव है न आप यूं साना माना कई बैठा हो? अबार तो आप अतरो काम करनो चावो, बेवा रो टेम नी मलनो सा। काम फेर कई भाटा करे, के वरका ढबे तो काम करवा री कई हूज नी पड़े। हाँ भाभी सा, या बात ही हासी है। कई बात है, कई बातां वीरी आ साने साने? भाई, वींदणी मारे व्याव रे दन ही वरका आई गी तो कतर कई पूरो कराओ, मायरा वाला ने न वरात वाला ने उबा ही कटे राखाओ, मने तो घणो टेंशन वीरो, हार्ट अटैक नी आवे तो ही ठीक है हो। अरे खक्कू जीजा, वेवा वाला काम ते वी जाइयो, आप नवरो सीजो वाड़ो मती करो। वेवा वाला काम बिन के हवा में वी जाई नी, वरका आई गी लगना रे दन तो थां ते कटी जावो ऊंसो मुंडो करीन, अबार भली मोटी मोटी वातां फेंकी राओ। अरे भाभी सा, लारे उबा हां, आपरे सब काम पार लगावां, वा नवरो टेंशन कई ली रा आप ही यार। वेंडा ही घणा, अणी टेम पे मां आपरे काम नी आवां तो कदी काम आवां आपरे? लारे मती उबा रो न आगे आइन काम करो, न मारे रसोड़ा में जो ठामड़ा पड़्या वे परा माजो। न थां वींदणी दो कप बढ़िया सा वणी दो कड़क मीठी, एक तो मारे तो माथो चढ़ी गयो। एक तो अणी बाई ने घर में व्याव की आवे नवरा टेंशन है हो। यूं एक लोकां रे घर में व्याव देखां तो ही बढ़िया लागे हो, खुद रे घर में वेवे तो जीव अबको ही जाओ। ए भगवान, मारे सब काम पार लगाजो न कई काम वगड़ा दो मती, जो है जो सब आप माथे से हो। भाभी सा, भले आप मानो नी मानो, पर अणी व्याव में जो वरका आई री, वण में कटे न कटे आपरी गलती भी है हो। नी, सोर सोरिया ने नाना थका डबूसा री ढाकणी में रोटियां का खावा दीदी? अबे वरका आई गी तो अबे आप सीजो वाड़ो कर रहा हो, या बात नी वेवे यार। अबे ऊपरे वाला ईश्वर न अन्नदाता कई करे, ये तो विधाता रा लेख है जो वीन रही। अरे बात या नी है वींदणी, मां तो अतरो व्याव में खर्चो ही करी रा न, सब कुछ करी रा न, फेर व्याव में वरका न बुजरड़ो हुई जात, मारे तो नुकसान वी जावे हो। अबे थाणा दोयां हूं तो कई हपाऊं हो मूं, यो व्याव करे रू जो लोन लीधा न पिया अटनू अटने उधार लीन करे रू, अणमी यूं वरका आई जात, मारे तो हंगळो काम वगड़ी जाइयो। अबे मारो कई वे यो कजाणा, मने तो घणी दरपणी आई रियो, थाणा दोयां रा ही सोगन हो। ए, अतरो कई टेंशन लेवो भाभी सा, व्याव में वरका आई तो नामी घणी आई, यूं थई नी के आपणे घर उडीन जाई रा न, टेंट उडीन जाई रा न, वींद उडीन जाई रा न। जो थोड़ी मन में शांति राखो न, अबे यूं होचो के आपणे आगे आवाळो काम कतर करनो न, काम ने पार कतर लगाणो, ये वरका वरका नी करनो आखो ही दन। वरका रा सांटा तो दो आवे न, थाई भाभी सा हाई हाई करा लागी जाओ, थाई आधा नाटक करो भाभी सा, मने तो लागे वा। हाँ यार, खक्कू जीजा, वा कमली बात तो हासी की री वा। वरका रा सांटा तो दो चार आवे न, आप ही फालतू में नवरा छाती कूटा करा लागी जाओ। के तो आपने ये वाला लगन राखणी नी वा, न लगन राखी दीधा तो वरका तो आई सी हो, अतरो सीजो वाड़ो कराऊं, नाटक कराऊं, थोड़ी काम चाल गई, वातां करो यार। मैं देख्यो खक्कू जीजा तीरे बेऊं थोड़ी वातां चीतां करूं, पर खक्कू जीजा तो ऊंधी और रागने गई रा मारे माथे, माथो सड़ाई दो मारो तो। अरे थोड़ी हांसी खुशी ते बात करो, आपणे घर में व्याव मंडियो, वेंडा मनक थोड़ी मरियो कई, जो मुंडो लटकीन बैठा हो यूं ही। हाँ यार भाभी सा, धापुड़ी बात हांसी की री, आप ही कई मुंडो लटकीन बैठा हो माया संदान रे। वेंडा अतरो टेंशन ली रा, मुंडो ही डाबी को करी राख्यो। यूं अतरो टेंशन लेवा थोड़ी काम चाले के, आपणे नाल नरा काम बाकी हो। नी अबे घर रो आदमी यूं मुंडो लटकीन बीजे तो मां कई काम करां अबे, आप ही बताओ, आप आगे वेवो तो मां ही लार लार चालां, यूं थे नी मां आगे वी जावां। जो भाभी सा नामी हमजो न हमज राखो थोड़ी, नवरो टेंशन नी राखणो, वरका ही तैरी है, वरका हूं कई वीजी न वेवा वाला काम वीजी, अतरो टेंशन नी लेणो। अरे वींदणिया, थां भले ही होसी रियो, पर मारे जीव ने घणो टेंशन है, मूं थाने कई बताऊं अबे। देखे नी है धापुड़ी, व्याव आडी खाली 4-5 दन पड़्या न मारे हाल रकमा ही लाणी से, नरा गाबा गबुड़ी लाणी से, यो कतर कई मंडी है व्याव, मारे तो घणो जीव ऊंसो ऊंसो सड़ी रो है। न थादो ही फेर की री, बढ़िया हांसी खुशी रो न मुंडो लटकन कई बैठा हो, डाबीर को मुंडो करी राख्यो न, अबे टेंशन वे ही अतरो डाबीर को मुंडो तो वे ही सीख। नी अबे थाई बताओ, मूं कई करूं, मने हमज में नी आई री, मारे घर में काम वेणो घणो मुश्किल वी गयो है यो। वे ही हो भाभी सा, जो भी वे ही, सब हली मलीन काम करां, सब हावळ करां, नवरो टेंशन लो मती न, कईस नी राखणो आपणे मन में इस्यो। हाँ, और के आप रिपा कोड़ी री टेंशन लो मती वा, मारे भाई रे फोन कर दो, मारे कई के मारे सोरा रे खाता में नाखी देई जो आपने मूं दी देऊं वा। आपां तो पाड़ोसी वा हो वेंडा, आपां सुख में साथ आ वेंडा, दुख में साथ वेणो ही पड़ी। वाह भाभी सा, मां ही चालां हो, माने हंगळो घर रो काम पड़्यो छे, न गोबर ही नाखणी छे, न बकरिया री रींगणी बोरणी छे, नरो काम पड़्यो। आवां पछे मां दोई हाजरा वा, ठीक है? अरे वींदणी, मारे तो प्या कोडी कई नी सही रो, आप तो खाली यो वसास राखजो जो सब मारे काम पार लागी जा बस, और कई नी सही रो मारे। ने धापुड़ी थने ही ऊबो रहणो ने काम ने बढ़िया करनो वा, हमाल जो सब थाई सबे। अरे खक्कू जीजा, काम रो टेंशन आप मती लो, काम तमारो एकदम बढ़िया करां, मनक देखता री जा, कई व्याव मांड्यो आखिर में। ठीक है, अबे मां चालां घरे वा। कां वींदणी, थाने नी लागे कई है, खक्कू जीजा व्याव रो घणो टेंशन ली रा, ए भाई, मने तो घणी दया आई री हो, थाने सोगन हो। वे ही हो, वेती कोशिश, पिया कोडी देवां थोड़ा घणा, पर अबार तो कई है, मूं ई घणी दकी हूँ वींदणी, थारा ही सोगन हो। अबार तो मारे घर में यूं देखो, पिया री घणी खींचतान साली री है। अरे पिया री तो मती पूछो भाभी सा, मारे घर में घणी कड़कई साली री हो, ने सोरा देखे तो अलग ही पटकई रा, मारे शेरवानियां लावो ने मारे कुर्ता लावो ने मारे जींसा ने वे ने कठूं देवां वो अबे मूं। ने किस्ता देखे तो भराई री नी हो, मीनो तो पगे ही निकली जावे, अबे मूं अतरा रिपा कठूं लाऊं हो, आप ही बताओ। अबार तो घणो मुश्किल वी गयो भाभी सा, घणो मुश्किल। का हो सती, थां पेरवा ने गाबा कई कई लई रा हो, मने कीजो, वा बाजार जाओ तो मारे फोन करजो, मारे गाबा तो लाणा ही छे। खेर गाबा कठूं लावे हो, जेब में पिया ही कोनी, नके पिया ही कोनी हो। पण वा मने ठा है, लास्ट में उधारा पिया ही करना है, आपणे तीरे कठे पिया है। आप तो भाभी सा यूं ही नाटक करो हो, आपरे तीरे गंज पिया है, मोकला पिया, आपरे दासा कमाई री से हो। मारे तो यो खोडीलो काम धंधा करे नी, कई नी, आखो दिन घरे पड़्यो रे, खाली पी पीवणे लांबो विन। तो ही भाभी सा आपरे नी नी करते सब बढ़िया ही से हो, मारे करता। बढ़िया पर की कीकोड़ा री जड़ा है, अबार के केती फेर आपने। मारो घर मूं कतर सलाई रू मने ईज पतो, मारी किस्ता भरनी पड़े हो, सब करनो पड़े हो, रिपो नी वंसे हो, लास्ट में आपरे ही सोगन हो। मारे तो सारी मेरे लोन उठाई राख्या, ग्राम समूह में लोन ली राख्या, जो घणा पिया माथे वी गयो, अबे कठे कठे किस्ता भराओ, आप ही बताओ। हाँ तो लोन कम उठाता, आप ही भाभी सा हो तो लखणा रा बोदा ही सवा, अतरा लोन उठाई देवो ना, आपने ठा आपणे तीरे पियो नी है तो कठूं भरां आपां। लोन में तो यूं है भाभी सा, एक दाण आपां उठाई दां, पियो ही जान, खर्च वी जाओ, वठा केड़े नी भरावे हो। मारे तो यो लास्ट किस्ता भराई जान, लोन आगो खत्म वे, वठा केड़े आगा बळवा दो, मूं तो कसे लोन वोन नी उठाऊं हो। नी यार, अतरा पिया न किस्ता कठूं भरे हो, आपणे तीरे हेत की है ही कोनी। मूं ही अबे नी लेऊं हो लोन फोन, अणा साले नी लागो, आगे लीधो जे घणो, मारे तो घर बैठो वी गयो। यूं लोन लिया करा, मारा सोरा तो घर घर रा वी जाइयो। लोन वोन तो छोड़ो भाभी सा, अणी व्याव में वरका साटो नी आवे तो ठीक है हो। मैं सूट हिवायो है, हाटन रो, बढ़िया पोशाक ही हिवाई। जो फेर मैं देखो वरका साटो आई गयो, सब पथारी घुमाई जाई। वरका तो कई है वो, देखो, अंदाता राखी थोड़ी घणी साया तो और कई वे। अबे वींदणी वरका रो तो यूं है, देखो, वरका रो मौसम है तो वरका तो आई सी। हाँ, पण वा यूं है, एक बार लगना रे टेम पे न वनोली रे टेम पे न महीरो वंदा वंदा न वरका नी आवे तो ठीक है वा। आपणे काम निकली जा तो सही रो है वा। खैर देखो, काम तो वे ही सी, देखो, वेवा वाला काम तो कणियूं नी रुके, आप मूं रुके न मारूं रुके। भाभी सा, देखो न तावड़ो कतरो सड़ी गयो, ने घड़ी देखे मन लागी रो 11-12 बजी गयो, आपणे घरे जाणो ही से हाल। भाई, मारे तो दूध ही ऊनो करनो ही से, ने साग ही समकणी से, ने मूं तो हाल अठी सूं, अबे कई करूं? वणी पिंकी ने मूं कीन तई, पर मने लागे वा तो कई काम करनी, फोन में ऊंधी पड़ी री वे, ने व्हाट्सएप पे स्टेटस देखी री वे, अबे। आज तो सोकी कब्दी वी हो। हाँ विंदणी, मारी घर रो देखे तो हांगळो काम पड़्यो से, ने मारी सोरी तो फेर मामा रे परी गई जो सब काम मारे माथे पड़ी गयो। हवजी तो मारे कई काम नी करे हो विंदणी, खाली आखो दन खाई पीन पड़्या रेवे ने रोटी साग वणाने टेम पे दो। अबे रोटी साग मूं कठे दूं, अठनी आणो पड़े, व्याव वाळा रे घरे जाणो पड़े, वे चीज हमजी नी हो कणी बात ने वे। लो लो, सालो सालो विंदणी, मारे मोड़ो वीरो, थां दवाई दीदो ठीक कीधो, नी तो वातां करे ही करता दोई जणिया। कई भी को विंदणी, भले थां मलो तो मारे टेम कटी निकले हो, ने मारो जीव ही थोड़ो होरो वी जावा। वातां तो व्या करी हो, लो सालो सालो हड़ा के घरे। तो आप सबां ने यो वीडियो कितर लागी है, आपणे कमेंट बॉक्स में कमेंट करीने जरूर बताजो यार। और आप सब जणा यार वीडियो ने लाइक नी करो तो वीडियो ने लाइक जरूर करजो और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करजो।